ढेर जना के देखता नहीं हो नाम फेम कुछ बा ना जान पहचान कहीं बा ना लेकिन प्रदुमन परदेसी के नाम धोके बोल के चाहता लोग कि हम मार्केट में आ जाए हमरो के दो चार गो लोग चिन्हे लागे कई काम तू मत करो। अरे जौन बोला तो अपनी से हम अतने कह के अरे बोली हस बाद में पहले गाय बजावे के सीखस एकरा बाद प्रदुमन परदेसी के बोली हस विवाद जने तने खड़ा करता लोग ढेर विवाद देखनी है सब हमने के कार्यक्रम देखले हो खूब मंच पर छोरा मोरा विवाद हो गई रहे। एगो फीमेल गायिका रहली हालांकि पर प्रोग्राम कोनो प्लानिंग के तहत ना भय रहे कि ऐसने करे के बात उस समय करवा दे लेकिन बात बाकी ई जोड़ी एगो ऐसने हो कि आन तान सहे वाला बात नहीं खे भले सर कट जाए लेकिन पीछे कदम नहीं खे हो सकता वो खातिर चाहे जे हो जाए भइल बा मंच पर लेकिन ओकरा बाद ना हमें कहूं बाइट दिहनी ना इंटरव्यू दिहनी ना कहीं लाइव बोलनी ना फोन करके केहू के कुछ कहनी लेकिन का यही में टीआरपी लेवे वाला अपनो नाम बनावे वाला जौना के कोनो ताकत नहीं खे जौना गायक के कोनो केहू जानत नहीं खे उहो लागत तरह से बोले दिक्कत तनी ये होला कि यार जलो मत बराबरी करो हमने जो किया उस पर तुम टिप्पणी कर रहे हो अपना कुछ नहीं कर रहे हो हम जो किए हैं तो किए हैं तभी ना अच्छा या बुरा बोल रहे हो तो कुछ गायक बारह से यही में लगा तरह से कि हमरो तनी मनी नामवा बन जाओ लोग चीज बाकी पब्लिक निमन कहे चाहे बाउर कहे तो पब्लिक के हक विवादित तू रहे ना लेकिन लोग ओकरा के विवादित बना देलक एकरा बावजूदो भी 5 दिन में 60 मिलियन चैनल पर व्यू करल 5 दिन में 60 मिलियन व्यू क्रॉस कर गइला ढेर जना त विवाद करत रे कई मिलियन के मुंह देखता लोग ना मिली क्वालिटी रही तबे लोग देखल पसंद करेला क्वालिटी है नहीं कहे हेंगा के भकर भकर चक्कर चक्कर करबो तो उ लोग पसंद नानू करी उ पब्लिक के हमरा के लेवल पर कहले बात जहां हम गलत हो खबो जा उंगली उठावे के पब्लिक के भी हक बा लेकिन इहो हम रिक्वेस्ट करब जे हमरा के कुछ बोलता टिप्पणी करता ओह लोग से हम आग्रह करब कि बहुत सारा ऐसन मंच बा जौना पर हम निमन निमन गाना गौले बानी तो ओह बारे में भी कभी आके रवा सब लाइव बोल दी कि हई प्रोग्राम तहार बहुत अच्छा लागल है हम देखनी है तो जब निमन गावतानी हम 2 साल तक कि नहु जना लाइव आके नहीं खन बोलो ना आ कोनो मंच पर समय अनुसार एक आध गो हो जाता गलत तो ओकरा पर उंगली उठावे ढेर जना जा ढेर लोग को दुखा तनी मनी कमी बा हम ही नहीं की कहत कि हमर विरोध मत होखे जहां हम गलत बानी तो रउआ सब हमरा के इतना बड़ पद पर ले आइल बानी तो रउआ सब के बोलल अधिकार बा बोल सकीले बाकी तू हो देखी कि हम जहां निमन बानी आ कहां तक हमर कमी बा तो ई सब कमी बेसी देख के सपोर्ट और गिरावे के चाहिए उठावे के चाहिए बाकी हमरा से कोनो गेरुआर के एगो टांग टूट जाला तो लंगर ना हो जाला गलती ना नो ना जी ओकर रफ्तार कम ना होई चलते बाकी हम सुनले बानी त कहले बानी ऐसा नहीं कि खाली हमरा के हम सुनौले बानी ओ गायिका के वो गायिका हमके कहले बाड़ी बाकी फिर भी भवंडर करे खातिर अपन नेम फेम बनावे खातिर केहू भी कुछ बोलता तो पर हम अपन टिप्पणी देहब अपन प्रतिक्रिया देहब तो उचित ना होई ना चूंकि शेर आगे चलेला पीछे देख के का जरूरी बा हां जी भोके वाला के भोके दो उतना सामर्थ्य बा प्रदुमन जी खैर तो बढ़िया कलाकार है जितना कलाकार लोग बा